हाँ, एक बात बता, प्रसंग का सुनना हे? ऊंच ऊंच ला थोरे बोलत रहो ने। कइसे? हे नहीं, अब शिव जी के कतको कथा हे, तब बिहावे वाला थोरे सुनबे कथों गा। शिव जी के अउ कतको कथा हे, तब ओला नहीं सुनो। बताओ ना, वो सुकुरदुम हो जाथे। अब शिव जी के विवाह तो चलते रहिथे, अब जा उहाँ, ए दऊ आ रहे हन, इहाँ बोले हन, उहाँ कराऊ बोले हन, इहिचे तिहिचे उहिचे ल थोरे बोलत रहो भाई, दूसरा प्रसंग बोल, बोल, बोल। ठीक है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस। तो सुंदर द्वापर युग के बात हे, भगवान कन्हैया राज करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी द्वापर युग में, द्वापर युग में कन्हैया राज करते, बलदाऊ भैया, बलदाऊ भैया, कृष्ण कन्हैया, बलदाऊ भैया, बलदाऊ भैया, अउ कृष्ण कन्हैया, लगा ले हरि चरण में ध्यान रे, सात बहना कुमार रे। लगा ले हरि चरण में ध्यान रे। ताली बजाए लागही दाई ददा हो। जब तक भजन नहीं होही, त ये भाई, ये बाबा कुटी के नाम कइसे सफल होही? इहाँ आथे ते भजन करथे, तब ये कुटी के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला शंकर जी कुटी काबर कहे गे हे? त शंकर जी दिन अउ रात भगवान के भजन करत करत। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। अउ जिहाँ दिन भर भजन होथे, उही बाबा कुटी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन भर जिहाँ झंझट होथे नहीं, उही घर। मोला सुहाय नहीं, वो घर में रहे नहीं। त झंझट होही ते में थोरे रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ मन ह भा जाय, उही भगवान के जगह हे। कइसे? मंदिर देवाला में जाबे, शांति मिलथे नहीं। ये महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब लोग ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाय। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। ओला बता दे, हाथ ला टांगे ल कहाथे कही। तोरे बर छुट्टी हे वो। कइसे? एक तो भगवान के दया होगे त आज हमन कथा सुनत हन, नहीं त अंग्रेज मन के मार खात रहतेन आज। कइसे? हल्ला मत करो न बेटा हो, तुमन पाछू में जाव। हव। ये मन ल कथा से मतलब नहीं ना, ये मन अपने शुरू करत। हल्ला करहू मतलब पाछू में जाहू। चुप रहना हे कथा में। प्रेम से बोल दो, बने भाई। शांति बनाओ, कथा में शांति रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 70 साल होगे हमन आजाद हो। कइसे? हे नहीं, अउ दाई मन कहात हे, टूरा ऊपर आजाद हे। कइसे? आजाद, आजाद में फरक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 70 वर्ष होगे, हमन ला भाषण देत अउ आजाद होगे, अइसे कहि कहात हन, अउ दाई मन लइका मन ला कथे, टूरा ऊपर आजाद। मोला देखे ल नहीं भाए ला। त कइसने आजाद होए हन हमन कथों गा? आजादी काला कथे? स्वतंत्रता, हे नहीं? अरे आदमी ककरो बंधन में रहेन ते छूट गेन। कइसे? अउ छूट गेन तब ले आजाद हो गेन। अपन अपन लइका ल कथे, दाई मन, टूरा ल देखे ल नहीं बा, बड़ा आजाद हे बहिनी हे। तब आजाद, आजाद में फरक हे, हमन कइसे आजाद होए हन कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आजादी ला, हे नहीं, दुरुपयोग नहीं करना हे भैया। भगवान हा, हे नहीं, आजादी दिला दिस, प्रथम गणेश बैठारिन तब आजादी मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 33 करोड़ में प्रथम देवता कोन हे? गजानन। अउ गजानन कोन हे? शंकर जी के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? अब पहिली गजानन कोन बैठारिस? बाल गंगाधर तिलक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल गंगाधर तिलक, वो महाराष्ट्र में पहिली गजानन बैठारिन, हे नहीं? हाँ। अउ गजानन बैठार के सब्बो नेता मन पूजा करिन, महाराज, हमर ये बंधन ला छुड़ा दे, ये भारत ला आजाद करा दे, स्वतंत्र हो बना दे। अइसे कही त भगवान के आशीर्वाद से तो हो आजाद होए का। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई प्रकार के संकट आथे नहीं, त हमन भगवान के दरबार में जाथन, चाहे, हे नहीं, स्त्री हो, चाहे पुरुष हो, चाहे कोई भी जीव हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज सावन के पावन पर्व हे, अउ सावन ह 12 महीना में उत्तम पर्व हे। कइसे? एक महीना ते सावन में पूजा करबे ते, अउ एती 12 महीना पूजा करबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ये सावन के महत्व हे। सब ला ताली बजा के भजन करना हे, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सब ला ताली बजा के भजन, जोरदार, मन आनंद हो जाए। तब हाथ ऊपर कर, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। दुर्गा मैया की जय, जय। सुंदर। पांचों पांडव मन ह कृष्ण के परम भगत। ए पांचों पांडव कोन हे? शंकर जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। शिव जी के अंश, पांच रुद्र के अवतार हे पांचों पांडव मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अउ द्रौपदी कोन हे? उही पार्वती हे। अइसे अग्नि प्रगट होय, आगी कोनो लइका निकले हे तुम्हर गांव में? अतका यज्ञ हवन करथन, त आगी ले एको झन लइका निकले हे का? कथों जी सुकुरदुम हो जाथन। कइसे? आबे करे माता गर्भ से। कइसे? हाँ, 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे, कथे जांवर जी हे बहिनी, डबल रोल। कइसे? लेकिन आगी ले कोनो लइका निकले हे का? कइसे? लेकिन यज्ञ करिस नहीं, त एक झन लइका, एक झन नोनी, एक झन बाबू, दू झन लइका निकल गे यज्ञ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ओकरे नाम याज्ञसेनी होगे। कोन हे वह? उही पार्वती। अउ ये पांचों पांडव मन कोनो माता गर्भ से जनम नी ले हे, त कइसे? माला जपी तेमे आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। दुर्वासा माला दे रिहिस कोन ला? कुंती ला। कुंती कोन हे? कृष्ण के ओकर बुआ हे, फूफू। कइसे? हाँ। कृष्ण, हाँ, कुंती ओकर बुआ हे, कृष्ण के, हे नी? कुंती भोज राजा, हाँ, मितान बदे रिहिस, बाल बच्चा नी रिहिस, तब अपन बेटी ल दे दिस मित्र ल। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। मित्र हो तो अइसे, मोर घर एको झन बाल बच्चा नइ हे महाराज, ले मोर बेटी तोर बेटी महाराज, आज ले बेटी लेग जा। कइसे? ओकर नाम पृथा रिहिस हे। अउ पृथा रिहिस हे, कुंती भोज राजा लेगिस नी, तब नाम का पड़ गे? कुंती। हाँ, सज्ञान होते लइका बाढ़त हे 8-9 साल के। 8-9 साल के होइस नहीं त उहाँ दुर्वासा पहुंच गे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अउ साधु देखिस तब कुंती के मन आनंद हो गे, साधु के सेवा में लग गे दुर्वासा हे वो। अउ सेवा ल देख के जाए के दिन में नहीं, अइसने माला ल दे दिस गा, ये दे बेटी, ये माला ल धर, मोर अब्बड़ सेवा करे। हे नी? कुंती कहे लग गे, हाँ, ये माला ल मैं का करूं महाराज, तुमन साधु संत मन जपहू, मैं का करूं बेटी, ये ना मामूली माला नहीं होय। त कइसे? ये माला ल जपबे अउ जे देवता ल बलाबे नहीं, ते देवता आ जाही, अतका पावर हे। सही कथस महाराज? कथे, हव बेटी, ले परीक्षा ले ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर तो सुत गे, लेकिन होत बिहनिया मन में ओकर तृष्णा जाग गे, कते देवता ल बलाव दई, त सूर्य उवत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही सूर्य देवता ल बला देथों कहिके माला जप दिस गा। अब जइसे माला जपिस हे, सूर्य देवता प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांग वरदान बेटी, सो मांग सो बर दूं। कुंती ल कहत हे, अब वरदान, अब मांग किहिस तब तो कुंती कथे, अई हम रिहर्सल करत रहेन दई कहा। कैसा लगा मेरा मजाक? हम ये माला के परीक्षा लेत रहेन, हम तोर पूजा पाठ करके नहीं बलाए हन तोला, हम रिहर्सल करत रहेन। सूर्य देवता कथे, मोर कर रिहर्सल वेसल नहीं चली, मैं फाइनल वाला हूँ किहिस। अब मैं आया तब वरदान दूं तब जाहूं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। त का वरदान देबे? कथे, जा मोर आशीर्वाद हे, मोर डहर ले एक झन टूरा होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। मोर वरदान हे, उही करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। कुंवारी पेट हे, हे नी, शादी नहीं होय हे, अउ कुंवारी में पुत्र आ जाही, तब नारी जीवन संकट में पड़ही नहीं। रोग लात के सेती ओला गंगा म बहा दिस ददा। कइसे? उही कर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला के परमान तो पा गे, पांडु सन में शादी हो गे, अउ पांडु ल श्राप मिल गे किंदम ऋषि के, जे दिन ते पत्नी से प्रेम करबे तोर प्राण नी बांचे, मरी जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खेदा करे गे रहिसे, राजा राठी मन पहिली शिकार करे जी, है नी? त किंदम ऋषि ओकर पत्नी दोनों झन हिरन अउ हिरनी बने हे। दिन में पति अउ पत्नी मनुष्य योनि ल प्रेम करना निषेध हे, शास्त्र बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो किंदम ऋषि महाराज, है नी, कहे लग गे, अबे भाई, हम साधु हन, सिद्ध पुरुष हन, अउ दिन में तोल प्रेम चाहिए, तब पशु योनि बनना पड़ी। तब वो हिरनी बन गे, वो हिरन बन गे, अउ दोनों पगजोर खड़े होके एक दूसरे ल प्रेम करत हे। ओतकी जुवार ये पांडु मार दिस बान गा, हिरन अउ हिरनी कहिके दोनों करेजा छेदा गे, पट ले गिर गे। राम कथे, अरे हिरन कइसे राम कही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके देखथे किंदम ऋषि ओकर पत्नी करेजा छेदा हे, पांडु ल श्राप मिल गे, अरे हम पति अउ पत्नी प्रेम करत रहे, अउ हमर प्रेम में बाधा पड़ गे अउ बान चला दे, हमर प्राण निकलत हे, जा मेरा श्राप है, जिस दिन तुम अपने पत्नी से प्रेम करोगे, तुम्हारा प्राण निकल जाएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूदी झन पत्नी, एक झन के नाम कुंती, एक झन के नाम माद्री, सउत। कइसे? सब ल सहि जाही माता माँ, है नी? लेकिन एक ठन चीज ल नी सहे गा। तीन जुवार खवइया हे, ते दुए जुवार खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार। कइसे? वो दुए जुवार खा ली। पांच ठन साड़ी पहिरे हे, ते दुए ठन साड़ी में समय बिता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गहना गुट्ठा पहिरे हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? लेकिन नारी के जीवन में अउ नारी ही सहिबे। मुड़ी ला डोलाव पथरा हो। मईलोगन के जीवन में अउ मईलोगन आही त सही, सउत आही त सहिबे का? कइसे? अभी मान लो, हाँ, एती ल आना जाना बंद करहू, इहाँ कैमरा चलत हे। हाँ, एती ल आना जाना बंद करो। अउ जेल जरूरत हे ते एती ल आहू। पाछू डहर, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे का? कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन एको झन मईलोगन ला बइठार के लानही त, ओला देखबे सहिबे? वो देखही भादो उजार कर दिही का। कइसे? हाँ। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नी चले? कथे दुखही ल बइठार के लाने। अरे वो तो बहिनी, वो राखी बहिनी, कथा सुने ल आहूं किही त लानत होही, हम का जानन दाई। फट संका। जल्दी संका होथे। कइसे? त माद्री अउ कुंती, है नी? श्राप मिल गे पांडु ला। अब एक दिन माद्री बाल धो के, है नी, द्वार में बइठे रहय त, भाई, अति सुंदरी नारी, जवानी अवस्था, प्रेम में बिहाल हो गे पांडु, अब प्रेम कर पारिस, प्राण निकल गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विधवा बन गे दादा, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। बेटा में प्राण ओढ़ा के, बेटा में प्राण ओढ़ा के, समय ला वो बितावे, बितावे। भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में रंडिया हो गे, भरे जवानी में रंडिया हो गे। भगवान की जय। तब बेटा मन में प्राण ओढ़ा कुंती समय बितात रहय। पांचों पांडव काकर, है नी, मंत्र प्रभाव से। धर्मराज के आराधना करिस ते युधिष्ठिर, पवन देवता के आराधना करिस ते भीमसेन, है नी? हाँ। इंद्र के आराधना करिस तब अर्जुन। कइसे? ये तीनों झन, है नी, कुंती के मंत्र जाप करे से। अउ नकुल अउ सहदेव ह माद्री माला जाप करिस, तेकर से अश्वनी अउ कुमार के अंश से एमन जनम लेथे। पांचों पांडव कोन हे? शिव जी के अंश। अउ द्रौपदी कोन हे? है नी, उही पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। पांडु मर गे, कुंती माता गरीबी, पति के रहत ले वो रानी रिहिस हे। कइसे? अब राजा कोन बन गे? अंधरा हा। कइसे? अंधरा बन गे। पांच झन एकर कुंती के बेटा अउ गांधारी के 100 झन, 100 झन रिहिन लबरा अउ पांच झन रिहिन सांच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन के 100, एक झन के पांच, 100 झन रिहिन लबरा, पांच झन रिहिन सांच। पांचों पांडव सच्चाई में रिहिन, अब ये 100 झन रिहिन नहीं, ते मन लबरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, ददा अंधरा हे, त दई घलोक अंधरी बन गे। इकर गलती होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पति अंधरा हे, त नारी ल चाहिए ओकर हाथ ल धर के घुमाए, हे नी? नवा खुराक भोजन पानी करा, त अपनो पट्टी बांध डारी, दोनों झन टमरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नारी जीवन में संकट आहे त पति सहयोग करे, पति जीवन में संकट हे त नारी सहयोग करे, त नहीं, पति दुनिया नी देखे त हमू नी देखा। कइसे? अब दई अउ ददा अंधरा, तेकर टूरा मन 5 ल कहाथे 15। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर दई अउ ददा अंधरी अंधरा हे, तेकर टूरा मन बने रही कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन रहिन सांच अउ 100 झन रहिन लबरा। कइसे? अउ कुंती घलो पूजा करत हे शिव जी के, अउ गांधारी घलो पूजा करत हे। अपन अपन परिवार बर सब पूजा करथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुंती घलो पूजा करत हे, कइसे? अउ गांधारी घलो पूजा करत हे भोलेनाथ के। तब भोले बाबा देवों से निराला, भोले बाबा देवों से निराला, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है।